हेलो जी, राम राम सारयां नै, स्वागत है आपका मेरे एक और मिनी ब्लॉग में। सवेरे उठ के मैंने पिया पाणी और फिर खाए कुछ ड्राई फ्रूट्स। फिर मैं काढण लगी थी झाड़ू, मैंने झाड़ू काढ दिया था और मेरी माँ ने पोछा मार दिया था। फिर मैंने चाय चढ़ा दी थी, मैंने और मेरी माँ ने चाय पी ली थी। तो सवेरे सवेरे मेरी माँ ने दाल चढ़ा रखी थी आराम, उसमें थोड़ी कसर थी, मैं ऊपर आ गई थी देख के। फिर मैंने झाड़ू पोछा कर दिया था ऊपर का, नीचे गई तो मेरी माँ बर्तन धोवै थी और मैंने पनीर पाड़ दिया था नींबू निचोड़ के। फिर कबाड़ी आ गया था, थोड़ा बहुत कबाड़ था तो मेरी माँ कबाड़ बेचण चली गई। फिर मैंने दाल खातर प्याज टमाटर का छोंक लगा दिया था और पनीर का सारा खटास काढ दिया था धो के नै। और फिर मेरी माँ बनाण लगी थी चूल्हे पर रोटी और मन्नै भूख लगी थी तो मैंने भी अपनी रोटी डाल ली थी। आज मैंने लासी कोनी ली, दूध लिया, थोड़ी तबीयत ख़राब है मेरी। फिर मैंने कर दी थी केक बनाने की तैयारी, मेरे पति देव का बर्थडे है आज, उस खातर मैंने सूजी, मैदा और दूध मिक्स कर लिया था, पेस्ट बना के रख दिया था। फिर ऊपर चद्दर धो ली थी मैंने, सुखा दी थी और पेस्ट बन के थोड़ा सा मतलब थिक हो गया था तो इसमें थोड़ा दूध मिला दिया था, थोड़ा घी, चीनी, ये सब मिला के मिक्स कर लिया था। तो थोड़ा सा बेकिंग पाउडर भी डाल दिया था और आप चाहो तो मतलब सूखा दूध भी मिला सको। फिर यो पेस्ट बन के हो गया था तैयार, मैंने दूसरी कटोरी में डाल दिया था। और फिर मैंने इसके ऊपर को कुछ टूटी फ्रूटी डाल दी थी, ड्राई फ्रूट्स डाल दिए थे। और यो डालने तै पहले नीचे बेकिंग सोडा डाला था मैंने इस कटोरे में। फिर थोड़ी सी रेती और प्लेट रख के और ढक दिया था। फिर ये डाकखाने में तै पार्सल आ गया था, मैंने इस पर सिग्नेचर करके अपना पार्सल ले लिया था। मेरी माँ ने पार्सल की ओपनिंग कर दी थी, मैंने रूहअफ़ज़ा बना दिया था। फिर जसवी के टॉयज़ थोड़े बहुत मैल के हो रहे थे एक दो, फिर मैंने सारे डाल दिए थे मशीन में, मैं कहा सारे धो दूँ। फिर मैंने मशीन कर दी थी सेट और मैं मेरी माँ का सूट की लग गई थी सिलाई करण। फिर केक बन के हो गया था तैयार। फिर मैंने इसमें थोड़ी चॉकलेट मेल्ट करके ऊपर को डाल दी थी और दोबारा तै फिर ड्राई फ्रूट्स डाल दिए थे। तो केक बन के हो गया तैयार। फिर मैंने आटा लगा दिया था, मेरी माँ ने रोटी बना दी थी और फिर मैंने रोटी घाल ली थी और खा ली थी। और फिर मैंने कर दी थी इनके बर्थडे की तैयारी, पूरे 12 बजे इनका केक कटवा दिया था और बर्थडे विश कर दिया था। आज के ब्लॉग में इतना ही, राम राम।